जब खोल दूंगा खिड़की। देख बेटा, जो नेग मांगेगा ना, वो ही दूंगी मेरे बेटे ने, ताकि तो खोल दे। ताई, 5100 रुपये, 3 किलो लाडू अर गाड़ी का भाड़ा न्यारा, यो नेग देणा पड़ेगा, नहीं तो लेके जाऊंगा अपणी गाड़ी ने भी अर इस बहू ने भी। ओ बेटा, देख, बहू तो ले जाण कोन द्यां 5100 के, चाहे तू 11,000 मांग ले, राजी होके नेग देंगे मेरे बेटे ने। दे दे दादी जो मांगे है, क्यों धूप में तपाण लाग रही है? इसका तकाजा हो रहा ताई, तू मन्ने ले बेटा, 5100 ले तू। देखिए। ना ठीक है। माँ। हाँ बेटा। वा कित जा रही है? आरती की थाली तू ले रही सै, कित गई? तन्ने कोन बेरा उसका हर रिया का, आसण पाटा ले ही पड़ी सै। वा तो खुशी में दुखी होया करे ना, खुशी कड़े बस की बात सै उसके। माँ, इसका इलाज मेरे धोरे कोन्या, सोण सामण। बता कितना बढ़िया दिन रहा, बहू आई घर में, सबसे पहले उसने आके वेलकम करना चाहिए था। क्यों, क्यों करेगी वा? खुशी हो ना जिब करया करे सै। बस चुप हो जा, खलबली ना करे। गोर गड़ी भाई गोर गड़ी। पकड़, बैठ जा 2 मिनट, अब चलेंगे। एक लगी बे। अरे के करण लाग रही सै तू? के करे सै और के फूकण लाग रही सै? यो जो आगले ने ना, मेरे ती जो कपड़े भेजे हैं ना, वे स्वाहा करे हैं। अरे बदमाश रांड, अरे शर्मा ले किमे, उड़ै नई बहू बारणे में आई खड़ी सै। अरे बीरबानी अड़ोस पड़ोस की सारी इकट्ठी हो रही, मेरी माँ हरता करण लाग रही सै उसकी। काम तेरा था यो, अर तू अड़े यो अपशगुन करण लाग रही सै। के करके मानेगी तू घर में? के कह तू? बहू ल्याया है? अरे वा आंधी, वा मेरे घर की बहू। सपने छोड़ दे, तू बहू मान 100 बै, मेरी ना लागती वा तलाकण भी। अरे मनहूस किते की, इस काया का इतना घमंड नहीं करया करते। उसकै आँख कोन्या ते के बात होगी? अरे म्हारे घर में बहू बनके आई सै, उसका हम सारे करांगे। क्या वो म्हारे ऊपर बोझ सै? तू मत लाइए उसके किसे काम का हाथ, हम आप संभाल लेंगे, पर कम तै कम इतनी भूंडी बाणी तो मत बोल उसकी खातर। बाणी, बाणी तो वा दिखेगी बेरा ना मेरी किसी किसी लिकड़ेगी। तन्ने कुछ और ना था, तन्ने मेरे छोरा बर्बाद करना था, उसकी जिंदगी बर्बाद करनी थी, वा तो तन्ने कर। छोरा तेरा एकली का सै के, मेरा कोन्या? मन्ने कोन्या दिखता के, के अच्छा बुरा सै? कोन्या, तेरा होता ना तो उसका परथा इस आंधी गेला ना करे। अरे सोच विचार है, अरे के धरती में कत्ती हाथ टिक गए थे तो तन्ने मेरे छोरे का मोल ला दिया। सारे के सारे साबत उम्र मजदूरी कराए ना, जब भी इतना कर्जा हो रहा सै उतरे नहीं है। इस घर में यो ढूंढ बना के खड़ा कर दिया। यो रुपया तारणा भी है लोगां का, और 20 लाख रुपये इसके बाप ने दिए हैं, जब जाके अळगा होया हूँ, ना तो नाश्ती दी कर्जे में दब्या खड़ा था। अरे साग की बजाय मैं रोटियां पर नून धर के खा लूँ है, मैं सुक्का पाणी पी के सो जाऊँ है, पर यो या जो तन्ने जिंदगी बर्बाद करी ना, ये जो तन्ने लांछन लगा दिया, इस बट्टा लगा दिया इस खानदान पे, उसका के करूं? तन्ने तो या सात पुश्ता ती है ना, नाक रगड़वा दी धरती में म्हारी। या इसी बहू ल्या के खाना ही खराब कर दिया तन्ने तो। अरे बेशरम, बदकार, कम से कम न्यूए सोच के रह जा, चुप हो जा। कम से कम इस आंधी लड़की का जीवन हमने बना दिया, हम इसके काम आ गए, नहीं तो इसने कौन ब्याहवै था? अरे मन्ने तो अपने स्वार्थ में अपना छोरा इसकी गेल ब्याहा है। अरे छोरे ने देख, जिसने अपनी जीभ चाब ली, मेरे कहते मेरी बात मान गया, पर तू आज तक तन्ने मेरी एक भी बात नहीं मानी। या भी कोई मानण की बात सै के? अरे मन्ने मेरे छोरे की जिंदगी दिखे है, मेरे छोरे की जिंदगी दिखे है, जो तन्ने स्वाहा कर दी, ज्यूकर मन्ने ये चीथड़े करे हैं। अरे वो इस आंधी छोरी गेला अपनी पूरी जिंदगी क्यूकर काटेगा? तन्ने एक बार भी ना सोची, मेरे छोरे तन्ने के इतना भूंडा लाग्या करता के, जो तन्ने बेच दिया? अरे मन्ने किसे तै कोना बेचा, उस छोरे ने देख ले मेरे ऊपर कितना बड़ा एहसान कर दिया। जब छोरे जितनी बुद्धि तेरे में इतनी सी भी होए ना, अर तो भगवान कसम मेरा जीवन सफल हो जाए, तन्ने सदा खाई अर तू गडराई है मेरे ऊपर, कदे काम नहीं आई। के एहसान है इसा तेरा, तेरे घर का मेरे ऊपर, जो तेरी सारी सुणनी पड़ेगी? तो ब्याह के ल्याया तन्ने इस घर में, सिर्फ यो ही कसूर है मेरा। तेरा के एहसान मानूं, हैं? तन्ने कौन सा एहसान धर दिया, हैं? मन्ने सारी बार मन्ने नू कही धरती, अरे रहण दे इस रिश्ते ने, मन्ना लेवे, मैं पूरी जिंदगी उसने क्यूकर ढोऊंगी? पर तू एक भी बात नहीं मानी। अर तू मन्ने मेरे ऊपर लांछन नू लगाण लग रहा, तन्ने आज ती मेरी ना मानी। अरे तन्ने कौन सी मेरी बात मानी? मन्ने हजार बार कही थी, मन्ना कर, छोरे की जिंदगी बर्बाद मत ना करे। पर तू, तन्ने एक नहीं सुनी। अरे पढ़ा लिखा के, पाल पोस के बड्डा नू करया था के वो एक आंधी छोरी गेल अपना जीवन बितावेगा। तो डट जा इब, इतनी क्यां तै बोलण लाग रही है, जो हो गया सो हो गया। मैं तेरे आगे हाथ जोड़ण लाग रहा सूं, आज के दिन तो कम तै कम बकस दे। जब माणस आए बैठे उनके सामी जाके खड़ी हो जा। अरे किसे दी के मैं लेणा देणा हो, वो लेणा देणा कर ले। कम तै कम आज के दिन तो मान जा तू, देवी। तू अपनी करणी पर ना, जो हो गया सो हो गया, मन्ना नाम धरै। यो तो तन्ने करया है जाणबूझ के। मेरा छोरा तन्ने जान तै मार दिया, घेटी में गूठा दे देता, इसते तो बढ़िया उसने मार देता जान तै। मत ना उपद्रव रच, हाथ जोड़ूं सूं, तू जा, कर ले काम, जो वाणे सै उन्हें पूरे कर ले। क्यों मेरी बेइज्जती कराण लाग रही सै? मन्ने बेरा सै लोग बाग ताने मन्ने कर्जे के दे दे के मन्ने जीता मार, अरे मैं अधमरा कर दिया, मेरी धोली डाढ़ी होगी ना इस उम्र में मैं। अरे कर्जे ने बूढ़ा बणा दिया तन्ने मैं। कर्जे ने तो एक बार रो लिया, रो लिया कि मैं दिहाड़ी मजदूरी करके तार दें, ठीक? पर ये के करांगे? यो तन्ने मेरे छोरे ऊपर जो कर्जा धर दिया ना, इसने क्यूकर तारूंगी मैं? कहे तै कर्जा ना उतरया करता, कित तै ल्यावे है? तेरे भाइयां धोरे ल्यावे, तेरे बाप पे मांग के ल्यावे? कदे आज ती उनने किसे की चरी आंगली के ऊपर मूत्या है? जो करे हमने अपनी मेहनत, अपनी हिम्मत तै करे सै। यो ढूंढ बनाया, यो भी थारी खातर बनाया सै। इसे लक्षण करेगा ना, जिसे तू है, तो मेरे घर के के, मैं भी तेरा साथ देना छोड़ दूंगी। साथ तन्ने दिया कद सै? भोग के जा। हमेशा मेरे ती के मैं गली कटी तन्ने सुनाई ए सै। आज फेर न्यू कह के चाल पड़ी, कम से कम मेरा साथ दे। अरे नू कह तन्ने ठीक करया, जो भी करया है, गार में तै लिकड़ गया ना, गार में गऊ धसी खड़ी थी, लेकिन नहीं, मेरे साथ कदे कांधा कांधा मिला के खड़ी होई ए नहीं, या बीरबानी। सत्यानाशन की तै की। वो दिन मनहूस था जिस दिन ल्याया था इसने ब्याह कर। ले, तेरे मुंह दिखाई का तोहफा। क्यों ना दिखता ना, ना दिखता ना? न्यू इब मन्ने मेरे छोरे का फ्यूचर ना दिखता और उसकी जिंदगी ना दिखती, अक वो तेरे गेल्यां क्यूकर काटेगा। अरे बेशरम, अरे तन्ने कम तै कम इतनी तो शर्म आणी चाहिए थी, तू अपने बाप तै नाट सके थी अक बाबू, यो ब्याह मन्ने ना करणा। माँ, मन्ने तो हर बार मना करया था, जब जब मेरा कोई रिश्ता आया। एक बात बताओ, हर बार टाल हो जाया करती, पर इस बार बाबू अड़ गए थे जमा। अक मन्ने तो बहू चाहिए अपने छोरे खातर, तो या ही छोरी चाहिए है। फिर हम भी क्या करते? एक बात बताऊं ना, मानू हूँ, भगवान ने थोड़ी दिक्कत दे राखी है मेरे में, पर हर छोरी का सपना होया करे उसका घर संसार हो। और जब मन्ने नू लाग्या ने मेरी इस कमी के साथ भी ये मन्ने अपनावे हैं, तो मेरी नजरां में तो थारे परिवार की इज्जत दुगनी होगी थी। फिर आज तम मन्ने नू बात क्यूकर कर सको? सपने? तन्ने भी सपने देखे थे के अक तेरे भी कदे सपने पूरे होंगे? अरे आंधे तू नहीं, तेरे कुणबे ने, तेरे परिवार ने आंधे तो हम कर दिए। अरे उनने एक बार भी नू ना सोचा अक या जिंदगी क्यूकर काटेगी। अरे एक बात और ध्यान तै सुन ले, कदे तू नू सोचे अक मैं तो बैठ कर आराम तै खाऊंगी और मेरी सासू पलोथणे पाथ पाथ के मन्ने देगी, ये सपने भी तू लेके आई होगी, पर ये सपने तेरे कदे मैं पूरे होण कोन्या दूं। माँ, देखो, मन्ने कदे सोची ना थी अक सासरे मेरा पहला दिन इसा बीतेगा, पर कोई बात नहीं, आज थामने मेरे तै नाराजगी जरूर है, पर देख लियो, धीरे धीरे सब ठीक हो जाएगा। थम भी मन्ने चाहोगे और मैं भी थमने। तू पहले दिन की बात कर रही है और मैं नू कहूँ, तेरी पूरी जिंदगी इस घर में न्यूए बीतेगी। समझ में आई? मन्ने बेरा है मेरे पर के बीत रही है। तन्ने इस घर में ल्या के ने, तन्ने मेरे छोरे की बहू बना के, मैं जानू हूँ मन्ने बाहर के जवाब देना पड़ेगा। अरे सब नू पूछेंगे, सारी मेरी जो जितनी भी सहेली है, सारी आके नू पूछेंगे, अरे के हो रहा था, के छोरे में नुकस थी? नुकस तेरे में ना बताऊं ना, तेरे खानदान में बताऊं। अरे नुकस तो मेरे में अर मेरे छोरे में बताऊंगी। तेरे में कोई ना बतावै। थारी तकलीफ नै समझ सकूं हूँ माँ मैं, पर मैं भी तो मजबूर हूँ। घरक्यां नै ब्याह करया अर मैं विदा होके आगी। इब तो देखो, मन्नै नी बेरा दुनिया के बोलेगी अर के नहीं, पर मैं कित जाऊंगी? इब तो इसे घर में बसेरा है मेरा भी। यो बहम सै तेरै, तू न्यू सोचै ना, मेरा इस घर में बसेरा होगा। मेरे लेखै कुएं में पड़, झेरे में लिकड़, पर इतनी याद राख लिए, के तो अपने आप इस घर नै छोड़ कर चली जाइए, ना तो काढणी मन्नै आवै सै। हे भगवान, मैं तो बतेरी राजी हो रही थी अक बाकी छोरियां की ढाळ मेरा भी ब्याह होगा, मेरा भी घर संसार बसेगा, पर यो के कर दिया? क्यूकर काटूंगी इस घर में मैं अपनी जिंदगी? ये लोग तो नफरत करें हैं मेरे तै। मन्नै नी बेरा क्यों इननै ब्याह करया था। अर मैं तो इतनी बदकिस्मत आली हूँ, मेरे बाबू नै तो बेचारे नै सारे हाथ पैर मार लिए, ऑपरेशन तक करवाया आंख्यां का, पर ते और ना आया मेरा। सारी जिंदगी न्यू आंधी बन के काटनी है। क्यूकर काटूंगी इस घर में, क्यूकर? आई नहीं, कड़ै रहगी? न्यू कहवै थी 8:30 बजे लगा लूंगी, 9:30 हो गए। के हो गया, क्यों छोह में भर रहा है? आगी, पा गया रास्ता? तो लुक छिप कै आई हूँ। लुक छिप कै आई हूँ, तेरा यो काम रहो, कद्दे देख ले। मार दे, के बहाना मारेगी? कुछ बहाना ना मारती मैं तो। तो इतनी देर कड़ै लगा दी थी? मेरी माँ नै डांट ली थी। मेरी माँ न्यू बोली, इब्बे ना जाणा, बाजार में जाणा है। तो जाते हैं, सांझ नै मौका लाग्या मेरा आणे का। फिर मेरे तै न्यू क्यां तै कहवै थी अक 8:30 बजे लगा लूंगी? तो ना भी आया जा, क्यों छोह में आ रहा है? घर में सारे ढाळ के काम करने पड़े हैं। तन्नै तो काम काम है, आड़ै सौ ढाळ की टेंशन भी अर काम भी, वो ना दिखदा तन्नै। न्यू भी बेरा के, के हो रहा हमारे घर में? जब किमे बताओगा, जब बेरा पाटेगा। फोन कर लियो तो तू न्यू कह दे है, मन्नै टाइम कोनी, बिजी हूँ, टाइम कोनी, बिजी हूँ। के इसी तीसी कराऊं? घरक्यां नै खराब माटी कर रखी है। कपिल कितना पढ़ लिख रहा है बताइए, कितनी हाइट सै, कितना सुथरा है। मेरा बाप की अर मेरी माँ की आंख फूट रही है, आंधी छोरी गैल रिश्ता कर दिया उसका। या कौन सी बात हुई? देख ले कौन सी बात हुई। तन्नै तो समझाने चाहिए थे फिर। वे ना हाँ, मेरी मानै है नरी नै। अच्छा। मेरा आगै तो जिक्र आया जिब मन्नै कह दी थी। इसी के नौबत पड़ी जो आंधी छोरी गेला ब्याह करना पड़ गया, और छोरी के मरगी थी? नौबत या पड़ी, मेरे बाप नै व्हीकल भावै है, धन भावै है, 20 लाख रुपया में बातचीत करी है। थारे घर के तो घणे लोभी। बोला धन देवांगे, बैठे खावांगे सारी जिंदगी, छोरे की जिंदगी बन जाएगी। बना दो जिंदगी। मेरे तो न्यू ए समझ में ना आ रही, वा मेरे माँ बाप की सेवा पाणी करेगी कि मेरे माँ बाप उसकी करेंगे? फिर तो एक बात और सै, जिस दिन मैं तेरे गेला ब्याह करके आ गई, वे तो मेरे पे भी धन मांगेंगे, दहेज मांगेंगे। देख श्याणा, मेरी बात सुन, म्हारे घर के तो अपने ब्याह नै ना मान रहे, दान दहेज नै क्यूकर मान जाएंगे? चांडर आला ऊँट पहली हरड़ावै। तन्नै तेरी टेंशन हो रही, इस बात की चिंता ना करै, मैं मरया कोनी सूं, जीऊं सूं इब। तू तो जब भी था, जब तेरे भाई का आंधी गेला ब्याह करया। तो वा उसकी जिंदगी है, अर मैं तो बस बताए सकूं भाई के सही है के गलत। मेरा आगै जिक्र आया जब मन्नै कह दी थी गलत सै तो गलत सै। अर बात सुण, जै इसी नौबत आ भी गई ना, घर आले मेरा भूलगी की तक कर भी देंगे, मैं फेरा पर तै उठ के भाज जाऊंगा इसा आदमी हूँ, तन्नै ना बेरा हो तो। मैं इसी नौबत आने ना दूँ, ठीक है? उसतै पहले कोर्ट में जाकर ब्याह कर लेंगे। म्हारे घर के तो मानै कोनी, और जिस हिसाब तै तू बतावै ना, कपिल का आंधी गेला ब्याह कर लिया लोभ के चक्कर में, तो तेरा भी ब्याह ना करण दें मेरे गेला। किमे घणी स्याणी होगी तू, फैसले लेगी कि मैं लेऊंगा? फैसले दोनों लेवांगे, सही फैसले लेवांगे, गलत ना तो मैं तन्नै लेण दूं और ना मैं खुद लूं। ओ तेरी, बहुत बढ़िया। न्यू ज्ञान कर, इब घर नै कोनी जाणा, उरै तै सीधे कोर्ट में चाल, अर उड़ै ब्याह करगी, सीधे घर नै चल लांगे फिर। अच्छा? हाँ। इब्बे की इब्बे तन्नै प्लान बना लिया, इब्बे की इब्बे कोर्ट में चलना। अरे सही बनाया है, या तो 20 लाख की बात थी, अर जब 40-50 लाख रुपये देणे आ गया, कोई मन माने करोड़ रुपये देणे आ गया, मैं तो इतना सुथरा हूँ, उसतै घणा वो तेरे ऊपर बात है, तन्नै ब्याह करना है कि नहीं? तन्नै ब्याह करना तो तू दो कर ले, अर जब ना करना तो तू एक भी ना करे। मन्नै कोनी करना, मेरा बाप की बुद्धि पर पत्थर पड़ रहे हैं, उसती कोई रुपये देणे आ गया ना, वो झट दे रिश्ता ले लेगा। उड़ै मेरे तै तो बतावै भी कोनी गा, सीधा आगे न्यू कहा फलाणी फलाणी तारीख का ब्याह है। ना, ऐसा कोनी हो सकता। तो इसा तो आज या काल, मेरी बात सुन, आज या काल में मैं कागज पत्र ही ले आऊंगी घर तै, जब कोर्ट में ब्याह कर लेंगे, ठीक है? या बात भी सही कही तन्नै, कागजां बिना के उड़ै सिर मारांगे जाके। न्यू ज्ञान करिए, जितने भी तेरे 10वीं, 12वीं, आधार कार्ड, पैन कार्ड, जो भी कागज है ना, सारे घाल के गेट तै बाहर आ जाइए, गाड़ी लेके उड़ै आ जाऊंगा। मेरी बात सुन, इब के बात तो छोड़, जब ब्याह हो गया, अर ब्याह पाछे थारे घर के मन्ने दुखी करण लाग गए, क्या दान दहेज नी ल्याई, क्योंकि आजकल मैं भी घणी खबर सुणू हूँ कि फलाणी मार दी दहेज के चक्कर में, वा मार दी दहेज के चक्कर में। अरे वा टेंशन मेरी सै बुआ जी, तू ना घबरावे। मन्ने मान्या जे इसी नौबत आ गई, इसी दिक्कत आ भी गई ना, तो सीधे शहर में चाल के रह लांगे। मन्ने कोनी इसे घर आले जरूरत। ठीक सै, जब तू या बात कह है तो। मन्ने बेरा है तेरे के जी में, चल दुकान के ऊपर किमे खुआ प्या के लाऊंगा, भूखी आई होगी। इब किमे ना खाणा मन्ने, मेरी माँ छो मारी थी, मन्ने उल्टा घरां जाणा है, ठीक है? इतनी ना डरे माँ तै। बहाने मार के आई थी, मेरी फ्रेंड के घरां जाऊँ हूँ। तू पाछे चल जिए, चल पहले गोलगप्पे तो खुआऊंगा तन्ने। क्या हो गया? दर्द होया है? तन्ने गैस के में हाथ ना दिया, तन्ने पतीले के में हाथ दिया, आंधी ढूंढ तू आगी। तेरे बाप ने के सिखाया है? अरे उसने नू ना बेरा था के यो पूरमा आड़े भेजण लाग रहे हो, उसने रसोई की रस्म भी करनी पड़ेगी, उसमें घी दूध भी चाहिएगा, हैं? खीर बनाओगी तो चीनी गेरने डिब्बे भी देखने पड़ेंगे, कड़े तै देखेगी, आगे तै अक पाछे तै? माँ, थमने दाऊं बेरा, मन्ने घरां कदे काम ना करोड़ा। मेरे बाबू ने मेरे खातर सदा केयर टेकर राखी। अर इब आड़े खातर भी तो बाबू ने नू कही थी, अक म्हारे कोई काम कोन्या, म्हारे तो तीन पीढ़ी है, बस हमने तो आंगण में एक बहू चाहिए है, जिस तै रौनक होवे। फिर आज रस्म करवाणी के जरूरी है? जब तेरे बाप ने इतनी चिंता थी ना, तो तन्ने अपनी छाती पे बैठा कर राखे, म्हारे घरां धक्का ना मारे। अर तेरे बाप ने तेरे ती नौकर चाकर बेसे राखे होंगे। अरे इसा तो आड़े भी भेज दे है, मन्ने भी थोड़ी शांति मिले। पर इब तू इस घर में आई है ना, तो नू मतना सोचिए, मैं खाट में पड़ूंगा ना, आराम तै चैन की नींद लूंगी। काम तो तन्ने सारे करने पड़ेंगे, समझ में आई? माँ, मैं काम ने ना नाटती, एक बार थोड़ा अंदाजा तो आण दे मन्ने इस घर का। थमने दाऊं बेरा है, मेरे खातर टेम चाहिए घर समझण ने, जगह समझण ने, कड़े के धरा ढकी है वो समझण ने। पाछे मैं आप कर लिया करूंगी। पाछे कद? मेरे मरया पाछे सीखेगी ये सब किमे, हैं? बाट देखती होगी, कद या मरे अर कद दूसरा दिन हो। माँ, के करण लाग रही माँ तू यो? तन्ने दिखता कोनी के इसके, जब ये आंखां ते कामल कोनी तो क्यों इस पे काम करवाण लाग रही रसोई का? अरे कामल का के मतलब होया? अरे पहली रसोई है। अरे अपने घर में शुरू दिन ते या परंपरा है कि बहू जब आओगी नई नवेली तो पहली रसोई वाए बना कर, पितर म्हारे नूअर ते राजी होंगे। पितर भी राजी कोनी हुआ है, यो पाप कमाण लाग रही तू। कोई बात नहीं जी, रोला ना घालो, मैं आराम आराम ते बना लूंगी, घणा नहीं तो खीर खीर तो बना ही दूंगी। कोई बात ना के होती माँ, तू देख ले, शर्म कर ले, अगली इतना सोचा है, अंधी होए पाछे भी नू काम बना दूंगी, पर तन्ने शर्म कोनी जमा ए। और डट जा लाल घोड़ी, तू कल्याण ते खसम काबू में। अरे यो छोरा मेरा सै, मन्ने नू बेरा है, अक तू काम करेगी कि ना करेगी, पर यो तरीका तन्ने बहुत बढ़िया अपनाया। आंते मेरा छोरा मुट्ठी में ले लिया तन्ने। काबू करने की के बात है माँ? तन्ने कोनी दिखता कि अगली जब तन्ने बेरा उसकी आंखें कोनी तो के रसोई में बना लेगी? फिर इसके बाप ने के इसी तिसी कराण ती भेजी थी, हाँ? जब काम ना करेगी तो मंदिर में सजाऊंगी इसके, आरती तारूंगी इसकी, पूजा करूंगी मैं, अक मेरे सर पे बैठाऊंगी? माँ, तू इतनी बड़ी बड़ी बात मानना करी, रिश्ता तो बाबू तय करके आया था ना। अर नू बता, तेरी छोरी इसी हो जावा तो नू करा तू? इतने फूटे कर्म और इतने फूटे भाग मैं लेकर पैदा ना हो रही, समझ में आई? जो मेरी छोरी है या मेरा छोरा आंधा पैदा होगा, वो तो इसके बाप के कर्म थे इसे। के बेरा के कर रहा था के ना, उसके तो आगे आओगे, पर इसके बाप ने म्हारे फोड़ दिए। तेरे तै कोनी सकता बात माँ कोई भी। तू खामखा की बात करण लाग रही सारी। इस पर तन्ने कोनी बस की इसका, दिखता कोनी के तन्ने? तू आंधी होंदी, तू बना लेंदी रोटी, क्यूकर बना लेगी? मन्ने तो सब दिखे है, तू के करण लाग रहा है, के ना इब। मन्ने थारी सारी बात मानी है, तमने सारी बात का बेरा है। ब्याह खातर मैं राजी हुआ, तमने बेरा इस बात का भी। और इब आगी ना तो मेरी जिम्मेदारी है या। तेरी जिम्मेदारी है या? हैं? और किसकी है? अरे इससे पहले घर में मैं हूँ, मेरे प्रति तेरी कोई जिम्मेदारी कोनी के जो मैं इस घर में कहूँ उसमें तू हाँ में हाँ देगा? तो थारा कौन सा काम ना पुगांदा, मन्ने नू बता दो पहले। यो इब देख लिया ना। अरे ये तो आई भाई सै। तो मैं गलत ना तू मैं इस घर में, सीधी बात यह है। कोई नहीं, मैं बनाऊं झगड़ा मत। कुछ ना बनाना सालू। जा तेरह ताली, तू के बनाओगी? आगा, किमे ना बनाना। अरे शायद जोर है ना, तो अपना नौकर लगा ले। इन्हें सरका ले जा। आराम तो मानू नहीं खा, मैं के करेगा तू? हैं? मैं किमे ना, ठीक सै। ना कर ने तू, के करेगा? कर ले, के करेगा? बता, बता के चला जा तू। हरामजादे तू। अरे मंदिरां में नंगे पां सीढ़ी चढ़ी थी, जब मांग्या था तू मन्ने, पर तन्ने के करया? हैं? आज मेरी छाती फूक दी। अर रोऊं तो तेरे बाप ने सूं। उसने करम फोड़े, उसने ल्या के बैठा दी वा बेहूदा किते का। अर या मेरे करमां में फूक दी ठा कै नै, छाती में राध गेर दी। ले जा इसने किते मंदिर में कटोरा दे के बैठा दे, हरामजादे। सारे झगड़े की जड़ मैं हूँ। क्यों? इस घर में कोई मन्ने देखणा पसंद तो करता ना, फिर भी आड़े पड़ी हूँ। आज देखो ने, माँ बेटा में भी लड़ाई करवा दी मन्ने तो। तम एक काम करो, मन्ने मेरे बाबू के घरां ए छोड़ आओ। किसी बावली बात करण लाग रही है, ब्याह नू थोड़ी रह था कि तन्ने छोड़ आऊंगा पाछे। तामी अपनी जगह जमा ठीक हो, मैं थारी गलती ना बताती। तामी ब्याह के ल्याए हो तो जिम्मेदारी भी ठा रहे हो, पर या मेरी फूटी किस्मत ही है। आज अपनी माँ गेल लड़ो हो ताम मेरे खातर, तड़के दादी गेल लड़ोगे, किस किस गेल लड़ोगे? अर नू बता, सबका दिल दुखा के इस घर में मैं रही तो के रही? इसतै तो अच्छा यो ही होगा अक मैं अपने सपन्यां नै उल्टा समेट के अपने घरां चली जाऊं। तम भी राजी रहोगे और मैं भी। मैं नू कहूँ, तेरे दिमाग में जो फितूर चाल रहा है ना, इसने काढ दे और दोबारा है घर नै जाण की बात कर मत दिए। तो के करूँ मैं? करणा के है, मन्ने एक बात नू बता, यो ब्याह मेरे बाबू ने करया था ना, और मेरे तै तू कुछ सोच समझ के करया होगा, और इब जिम्मेदारी ना मेरे सर पे है सारी। हाँ, इब जिम्मेदारी जिम्मेदारी दिखै है तमने, मन्ने बेरा है, घर की आँख कोन्या मेरे, थारे पे भी बोझ बण जांगी थोड़े दिनां में। इसमें बोझ बणने आली बात कौन सी है? जब मन्ने कोई दिक्कत कोनी तो तन्ने के परेशानी हो रही इस चीज तै? और एक बात नू बता मन्ने, ये मैंने बाबू ने बात कर राखी डॉक्टर तै, तेरा ऑपरेशन भी जल्दी हो जाएगा, तेरी आँख उल्टी आ जाएगी दोबारा। या ऑपरेशन वाली फॉर्मेलिटी पहले भी हो ली मेरे साथ, कोई भरोसा ना है अक ऑपरेशन के बाद मेरी आँख उल्टी आवेंगी। भगवान ने चाही ना, तेरी आँख जरूर आ जाएंगी, और ना भी आवेंगी ना तो मन्ने कोई दिक्कत कोनी। अर इब तन्ने बाहर जाण की कोई जरूरत नहीं है, ना कोई काम करेगी, अपना आराम तै रेस्ट कर कमरा में। ठीक। और किमे चाहिए हो ना, मेरे तै बता दिए। ठीक। कर ले रेस्ट। माँ, तेरे बेटे ने ना सदाए मेरी छाती फूकी। जब अपने ऊपर पार ना बसाई ना, तो वो आंधा बटोड़ा मेरे घरां ल्या के थे दिया। क्या थी? जीण को देगा नहीं। तेरी छाती सै अक वैष्णवी का पहाड़ सै, छाती फूकी, क्यों फंड कर रही है? नू कहूँ सूं, ये नए नए चोचले सब करें, अपना काम ताईं काम रख। हाँ, हाँ माँ, तन्ने तो सदाए अपने बेटे की मेर आई, मेरी तो मेर तन्ने कदे ली ए कोन्या। इब नू देख ले ना, इब बुढ़ापे में भी मैं ए काम करती हांडे जाऊंगी, वो बहू का के सुख होगा, वो आंधे बटोड़े का। मेरी तलाकण, तन्ने बेरा ही पाटेगा। क्यों? तन्ने मेरी सदाए छाती फूकी, बड़मई भाई सै तू, और लागी रह, रोई जार करी जा। हाँ, हाँ माँ, थाली बैठा के ना थूक तो कितना ए बिलो ले, काम कर रहा है ना तो जब बेरा लागे, तन्ने सदाए खाट में बैठ के ना मिल्या है, जब बात आ रही है। तेरा घोड़ी का के करूंगी, काम मैं कर लूंगी तो। तो या बात तो मैं भी कह सकूं ना, सासू तो मैं भी बन रही हूँ, उस घोड़ी का मैं क्या करूंगी जो मेरी छाती बैठा दी। डट जा घोड़ी, बड़ा सीळा करके खा ले। दादी। खा जब हजम हो रहा। माँ। या कौन है रे? तेरी बहू है, ब्याह कर लिया हमने। ले। ब्याह कर लिया? हाँ माँ, हम दोनों एक दूसरे ने पसंद करया करदे। देख ले गई बीती, खानाबदोश थी, अरे इसी औलाद जाम दी। अरे, के बात है, तन्ने रंडा रखा थे के? उड़े तो पेट काट काट के रुपये मामी भेजी गए, और तू आज यो करना सै, आज वो फीस भरनी सै, आज फलाना करना सै। तो दादी, भगवान कसम यार, मन्ने कोई भी रुपया खराब कोनी करया। कदे तू सोच अक भाई रुपया खराब करे ना। आज के हो गया? बाहर पढ़्या लिख्या तै या पसंद आ गई होगी, ब्याह लाया। बाबू राम। या पंचायत तो सुलट ले। भाई कौन है यार? तेरी बोड़िया बाबू। हाँ, या पौआ मान इसकी बोड़िया सै। अरे बेशरम, थोड़ा बहुत तो शर्मा लेंदा। हाँ। हैं? तू के बोलण लाग रही है? मैं नू कहूँ भीतर बैठा कर आराम तै बात कर ले, मैं भी पूछूंगी वो किस खानदान की है, कौन सी जात बिरादरी। अरे गोसा बड़का थोबड़ा लिया, इज्जत खराब हो ली। यो भी बेरा तने, बेइज्जती हो ली। गाम राम के कहेगा? माँ, डट जा, इतनी ना बोले। भाई, एक काम कर, तम जाओ भीतर। हाँ, हाँ, भीतर बिठा, स्वागत करे। पूत गया की चिट्ठी, बत्त सत्यानाशी। ठीक सै माँ, कमी के सै? और वा कमी घर में बैठा रखी, वा ना दिखी तने, जब तो तू ना बोली। कोई बात ना, आगी तो ठीक सै। अरे या तेरा ऊपर तै नीचे दी सारी सुथरी है रे, इतनी बढ़िया रही, सारे काम आगे आगे कर लेगी। दिखै तो सै कम तै कम, ब्याह अपणी मर्जी तै करया सै छोरे नै। अर वो जो थमने करवाया था, यो तेरा बेटा, जिन्ने वो बैठा दी घर में, उसका के कर ल्यूं? अचार घालूं के? जब भी बोलेगी, अपनी जबान तै सिर्फ अंगार बरसावेगी। तन्ने इसमें इसा इतनी बारां में के देख लिया जो तन्ने आज ती बडली बोड़िया में कोना दिख्या सै? ये ढूंढ के तले खड़ी सै ना, सिर्फ अर सिर्फ इस बहू के बाप के दिए होए पैसे की मेहरबानी में खड़ी सै। अरे उस सोने का के करां जो कान तोड़े, के करूंगी इसका? अरे यो रुपया के काम आओगा, नू तो बता दे। किस काम ना आया रुपया? रुपया ए काम आया करै आज के दिन। सारा कर्जा उतर गया, सारा हल धू गया। बैठी है ना सुथरी तरियां अपने घर में, नहीं तो किते किराए पे पड़ी पावे। जब तन्ने बेरा पट्टे, हाँ। मकान मालिक आकर जब भांड्यां ने बाहर बगावे। असल में है ना, तू एहसान फरामोश सै, नुगरी सै, सब कम तेरे आगे आ रहा है ना, ज्यादा तन्ने एहसान नहीं है मेरा। अरे के आगे आ रहा है? आगे तो तन्ने वा खड़ी कर दी, जिनकी मैं दीखता ए कोना, और टक्कर मारती चाले सब क्या है। बार बार मैं उसने कहता जड़ा तले तो किसने कहूँ? इस छोरे ने देखे ने जिसने अपने जीवन का बलिदान दे दिया, जवान बालक ने मेरे खन थे, अरे आंधी लड़की के ब्याह कर लिया, तू उसके खन देखे ने, थोड़ा बलिदान करना सीख ले, माड़ा अपने खन भी देख ले, तू के चीज है। देखूं, मेरे में के कमी है? तू उसने अर मन्ने एक समान ना तोले। तन्ने भी बेरा वा के सै अर मैं के सूं। हाँ, मन्ने बेरा है, तू तो लक्ष्मी है, देवी है, सलाखी है। के सै तू? हैं? यो मगरमच्छ आड़े होई सै, खा खा की माल है। राण दे, हाँ। राण दे माँ। टांग बैठ दी आई थी तेरी गोड्डे का गोड्डा। ऐसा घर में आगी। खूब दहेज फूक रख्या है, जब थमने बात आ रही है। अरे इब मन्ने तू नू ना कही थी तेरे तै, अब तू रुपया लेकर अर तू ब्याह फूक, अरे तेरे तो मेरे छोरे की फोड़ दिए, मेरी भी फोड़ दिए। वो तो बेचारा मान गया, पर मैं कित जा, कित जाके बड़ूं? अपने घर जाके बैठ जा। दिखे जागी। तू अपने घर जाके बैठ जा ना, के जरूरत है तुम्हारे रहने की, जब तेरा जी कोने लाग रहा है। जाएगी ना तो बेरा लाग जाएगा तन्ने, परे न हो ले। ए, ओछे घरां की तन्ने कोई ना होता है, अरे गेर की जांगे बोड़ी सी ने। ए माँ। कौन खुआगा ये धड़ी नाच? अरे रहण दे, टाइम आ जाएगा, अपने आप समझ जाएगी। इसका इतना मोटा खालड़ा सांड बरगाड़ा न्यू हो रहा सै, इसने सब के माड़ा मुफ्त में मिल गया, भरी थाली मिल रही सै इसने। अरे बस रहण दे, जाड़ ना पीछे, तेरा काम सै ना वो कर ले। मैं तो जाए। सारी खा के आया सै। ए माँ, तू सब ने क्या लपेट दिया करे? चल, के दिमाग खराब मन्ने कह दे, छोरे आओ, उनने कह दे, बेरा ना, तू अच्छी जवान। तम ना ना, बेइज्जती का डर तम ना ना, कुआं में पड़ जाओ, भाठे बांध बांध के मर जा दोनों। तो गाम राम के थूकेगा, बेशर्मो, किते लकड़न जोगी ना छोड़ी मैं तो। एक बात बता, तन्ने या बड़ली भीतर है, इसका न्यू बेरा सै, किस खानदान की सै, किसकी ना सै, हैं? के जात की सै, अक यो घर सै के बाड़ा सै? अच्छा, या तो मन्ने बाड़ ली। अर वो ब्याह के लेके आए थे, उसका के करूं, हैं? वो आंधे ढूंढ बटोड़े का के करूं मैं? अरे मेरे छोरे गेल वा चालती भी सुथरी ना लागती, हैं? वो धन धन के खा लूं मैं, हैं? अगर वो कमरा भर दिया ल्या ल्या कने, मन्ने क्या में काम आओगा? क्या में काम आओगा मन्ने? अरे या देख, मेरे छोरे गेल चालती सुथरी लागी, सब के मैं करेगी। हाँ। उसने दिखता ना भालता ना, करेगी के? एक बात बताऊं, ठाडा ढूंढ ठोक दिया तेरा, धन माया का इतना भर दिया, अक कद्दे भी ना सामड़ा छोरे पे। चाहे कमाओ और चाहे ना कमाओ। आगी समझ में? एक गुण तो सै, और उसमें के गुण सै? न्यू बता मन्ने। हाँ। आई गई खानाबदोश हुआ। हाँ, तेरे बेटे ने ना वो धन तो देख कर आंधे ढूंढने ब्याह ले आया। ठीक, अर इसने देखिए, मेरे छोरे गेल चालती सुथरी लागर, कितनी सोहनी बहू सै, अर आगे आगे काम करती हांडेगी, बता दूंगी। और उसका क्या करूं, वो बैठा दी धरी दिखा ना, बैठी दिखा ना वा। गांव में सारी इज्जत उड़वा दी, हैं? अर भाजे उड़ी तन्ने भीतर बाड़ ली, तन्ने शर्म आनी चाहिए, बेशर्म है। वो तो खानाबदोश है, अर तू भी इसी खानाबदोश है। कदे सीधे मुंह बात भी कर लिया कर माँ, मैं खानाबदोश क्या में लागी तन्ने, हैं? किसे होगी चंटी मेरे सर पर मंड दे तू। वा बाज कर रही तो मैं भी बाज कर रही हूँ के? अर भाजी ओड़ी सही मेरे ती तो, ठीक? वा ब्याह के लाई ओड़ी ना, एक आने की ना लागती मन्ने वा। अर तू के कह है, हैं? इज्जत के झंडे गाड़ रखे हैं। अरे या आंधी ढूंढ ले आए, इसके के कह तन्ने नु बेरा ना, तू बाहर लिकड़ के देख, तन्ने आप बेरा लाग जाएगा। अर मैं जाऊँ ना, मन्ने तो बेरा है ना, कौन के के कहन लाग रहा है। अर जन तो मेरे छोरे में कमी थी, ये डाली आंधी ने लिया है। मन्ने तो इसा लागे सै, अक तन्ने या बहू कती अच्छी ना लागदी। मन्ने तो ना लागती माँ। या ठीक, तो एक तो लागती है ना, अर मेरा ऐसा जी करे, इसने तो इब घर तै काढ दूं। तू काढ के देखा, उस तै पहले तन्ने काढूंगी। हाँ। तेरी चालदी कोन्या, ना तो तू तेरा के कर दे, ढूंढ के खड़े का आग लगा दे। मर तो मेरी आड़े आ रही है ना कि मेरी चालती कोन्या। ठीक है, जब तै वा इस घर में पां धरगी, मेरे कपिल के मैं इसी बहू ल्याऊं, अनु गाम खड़्या लखावे। हाँ, यो काम तो जिब भी होया था, जिब तू ब्याही आई थी इस घर में, जिब भी पूरा गाम एडी ठट्ठा के देखा था। फिर के कमी थी मेरे में, और के सही भी, हैं? मैं के चालती सुथरी ना लगती तेरे बेटे गेला? लागली, गुण होने चाहिए, वो तो एक भी कोन्या तेरे मन है। माँ। अरे आई बंदड़ी आई सही समय। तेरे तो मैं चाहे पाँ धो धो के पी लूं, तू जब भी नू कहोगी, तेरे में तो गुण कोन्या, तेरे में तो लखण कोन्या। इतने साल मन्नै न्यूए काट दिए के तेरी सुण लूं, वो बहुत ना भाज जाऊं है, और किसी आवै ना तो भाज जाऊं, इतनी तमने छोड़ छाड़ के ना। तावळ करे, इब लिकड़ जा। हाँ, ये मेरी दो दो औलाद हो कै ना, इनने ब्याह कर लिया, ये पोता पोतियां सुख देगी, मैं भाज जाऊं, हैं? जब मेरे दिन आए ना आ सुथरे, अक हाँ, इब तब मेरे बालक मेर लेवेंगे मेरी, जब मैं इस घर ने ढूंढने छोड़ कर भाज जाऊं, क्यां ती भाज जाऊं? तो चाहवै के सै इस घर में, हैं? इस घर की सुख शांति तन्नै भंग कर राखी। माँ, शांति तो भंग तेरे बेटे नै तन्नै कर राखी है, मेरे कपिल कै इसी बहू ल्या कै नै। क्यों धरती काट रही सै? डट जा इस धरती पे, मतना पां फूकै, बस जाण दे इस घर नै सुख शांति तै, पूरी खप्पर भरणी सै तू। हाँ माँ, आज तो तन्नै बात आऊंगी, तेरे बस की ना, तेरे बेटे का तेरी सेवा हो जाए, जब तू बोल रही है इतनी, ठीक? तेरी के हिम्मत सै, तू मेरी सेवा ना करे, हैं? जूते के ले लूं। हाँ, तो तन्नै तो मेरे जूते भी मार रखे हैं, तन्नै तो मेरे डोगे की खोद भी मार रखी है। जब भी मैं तेरे स्यामी ना बोलती, आज बेटा ब्याह हो गया ना, तो आज मेरे बेटे के लग गलत होया ना, तो मेरे तै ना उठ रही माँ। एक बात बताऊं, जो तन्नै डोग्या के ले लूं और ना, तो तू मरे जांदी, तो उतनी ये बोरासी होंदी जा सै। हाँ तो, बालकां का तो सुख तो मानूंगी। अरे इब उसी हो जाऊंगी मैं, जिसी पहला ब्याही आई थी, ठीक? सुख सुख का ना काटा हो जाऊंगी मैं, तू राजी हो जाइए फिर। कितै ना मरदी सी चांदड़ी नै मौत कड़ै सै। भाई, मन्नै तू आड़ै न्यू समझावण खातर बिठाया है कि तेरी पढ़ाई लिखाई नै दे छोड़। तन्नै जो करया, हमनै मान ली। जिस बालक नै तू ब्याह कर ल्याया, हमनै अपणा लिया। जिम्मेदारी तेरे ऊपर पड़ी है ना, तो उसनै निभा, कोई नौकरी पकड़। बाबू, के चाहो तम, मैं दिहाड़ी मजदूरी करण लाग जा के? ना, हवाई जहाज चलाण लाग जा। अरे दुनिया के और भतेरे बालक सै, सरकारी ना तो प्राइवेट नौकरी पकड़ रहे सै, अपणा घर चला रहे सै। ठीक सै बाबू, थम न्यूए चाहो ना मैं काम धंधा करण लाग जाऊं या किते नौकरी करण लाग जाऊं, तो छह एक महीने रुक जाओ, मेरी डिग्री आ जाए कॉलेज आली, पाछै मैं लिकड़ भी जाऊंगा अर नौकरी भी कर लूंगा। भाई, ये बात पहले सोचे, पहले क्यों ना सोची? 6 महीने पाछै तू अपणा ब्याह कर ले, इसनै कह दे या बात, डट जा, जो तू मन्नै कहण लाग रहा है। बाबू, इसके घर आले रिश्ता कर दे रे इसका, फिर मैं कड़ै तै ल्याऊं रे इसनै? क्यों भाई, के बात है, कौन सी किताब में लिख रखा है औलाद की खातर माँ बाप नै सारी कुर्बानी देणी पड़ेगी? बालक का कोई फर्ज कोन्या बणता के? कोई ना बाबू, क्यां तै सुणाण लाग रहा है, 6 महीने की डिग्री और रह रही है, कर लेगा पूरी, नौकरी लाग जाएगा तो इतने मैं रहा कमाण नै। अच्छा, कितना कमावै भाई तू इसा? अर या बहू है, या बडली बोड़िया, इसका इलाज, खर्चे, दवाई, ऑपरेशन, क्यां पैसे ना चाहिएंगे? अरे बेटा, एक बात बता, तू कत्ती पाले पाड़ेगा, हैं? के बेरा के स्कीम आ जा, तड़कै इस बहू का ऑपरेशन करवाणा पड़ जा, भगवान सुथरी सुण ले, अर या दिखण लाग जा, ये तो हट्टे कट्टे पड़े सैं, दोनों के दोनों कमा लेंगे, खा लेंगे अपणा। दादी, बाबू, थम नू चाहो के हम भाई भाई अलग हो जावां अर कट्ठे ना रहवां? इतनी सोचै ना, तो प्रथा करके कोनी ल्यावै, आगी समझ में? कोई ना दादी, वो हो गया जो होणा था। बेटा। म्हारा तो दोनों भाई भाई आ प्यार है, अर थम ही हमनै अलग करण लाग रहे हो। बेरा कोनी थारे मन में चाल के रहा यो है। प्यार तू इतना ही कर रहा है, यो कमा कमा के तेरे गोजे भरै सै, अर जिस दिन यो देण तै नाट जाएगा ना 10 रुपये भी, उस दिन तेरा ही भूंडा मुंह दिखा दूंगी। तो फिर के बात होगी दादी, बड्डा है मेरे तै, यो ना करेगा तो कुण करेगा मेरा? भाई, एक बात बताऊं, तेरे ती बालक नहीं रह रहा है तू। दाढ़ी मूछ तेरे आली, हाथ पां तेरे लिकड़ै, कांधा तै ऊंचे कांधे तेरे हो लिए, मेरे तै बड्डा, तेरे पायां में जूता आण लाग लिया। और भाई मेरे मरे पाछै बड्डे हो गए के तम? अपणा काम करो, संभालो, अपणे घर नै चलाओ, अपणी बीरबानी के खर्चे ओटो। हाँ भाई, एकला पेड़ा हूँ मैं, फल दे दिए, छां देण लाग रहा, और के करके मानोगे मेरी गेल्या? मन्नै पाड़ के मेरे लाकड़ां नै और बाल लियो। और किमे बच गया के बाबू, सुणाण नै? सुणाणी पड़ रही सै। मैं तो कह के भी राजी कोन्या थारे ती ये बात जो आज तक मेरे मुंह तै कहवाण लाग रहे सो। अर समझाण लाग रही सूं, आगी समझ में? काम धंधा देख के अर लुगाई का तो कम तै कम खर्चा काढ ले। तो दादी, इसा तो मैं गैर भी कोनी चालण लाग रहा, अक मैं उलाहणे ले गया हूँ किमे। अरे बेटा, उलाहणे कोन्या ल्यांते, लेकिन हम गलत भी कोन्या कहते। तम आज समझोगे, जब जाके तड़के के कमाण लागोगे, परसों तम बचाओगे, फेर जाके किते थारे धोरै खर्चण बरतण नै हाथ में पाओगा, बालक भी ब्याहणे हैं, सौ ढाल के खर्चे लिकड़ेंगे इबे। ब्याह गया है तू, मलंग नहीं रहा है, छड़ा नहीं रहा है तू। बाबू, और घणी चिंता रही जा, क्यों खामखा नै कास करण लाग रहा जी नै? बाबू बस कर, इब क्यों सुणाण लाग रहा खामखा इतनी? बेटा ठीक लाग जाएगा, 6 महीने की बात सारी है, नौकरी के बड़ी बात है, दुनिया के बालक लाग गए हैं। बेटा, तू तो समझदार सै। इसने या बात मेरे तै कही है, तू कहण लाग रहा है, इसके हाथ बढ़ण लाग रहा, या बात यो अपने थोबड़े तै एक हाथ लांबी जबान यो मुंह में ले रहा सै ना, लित्तर भर की। क्यों करके दादी, एक बात बता, वे मेरे ताऊ आले हैं, मेरे तै ही बड्डे हैं, वे तो इब काम ना लागे हैं, आराम तै खावैं पीवैं हैं। तेरे ताऊ आले का तो भाई साहब इतना पड़्या सै, तेरे ताऊ धोरै थोड़ा रकबा पड़्या है के, मेरे धोरै के सै? मेरे धोरै कुछ ना सै। सिर्फ बेटा। जो जोड़या था, वो ही ढूंढ मला दिया। सारी कमाई मन्नै इस सारे घर में गो राखी है। ये मेरी गोजां में कुछ ना भाई, बता दिया। अरे बेटा। कोई सारी बीमारी होगी ना, अर तू कितै तै उधारी ठा के करवाइयो अपणे इलाज। एक बात बताऊं, पहरण ओढ़ण की अर खाण पीण की किसे की रीस नहीं करया करैं सैं। रीस करै तो कमाण की करै। ठीक सै दादी, सुणा लो थमनै मेरे तै 24 घंटे, बेरा कोनी के बैर हो रहा है। देख्या भाई मरोड़ा, मरोड़ के करोड़ लाग्या करै, इसनै समझा दिए। बाबू, तन्नै भी घाट कोनी सुणाई। ठीक सुणाया कर के, अगला किमे मर मुर जाएगा, फिर के करांगे? किते ना मरै यो। गोली खा जाएगा, इतनी टेंशन है अगला के सर पे। यो बेटा काम धंधा लाग जाएगा, अर बड़े स्याणे घर में समझाया करै सैं, तू चिंता ना करै। ठीक सै, लाग जा। जा। आ ए उघाड़ी बेशरम, हैं? अरे चौक के बीच में बैठ के बाल बाहण लाग रही, घणे लंबे केस ले रही सै ना, शर्म सै के ना तेरै बेशरम? पर बाल ए तो बाहूं दादी, के बात होगी? भीतर बड़की भी बास का सै, हैं? गेट खुला छोड़ राख्या सै, बड़े छोटे भी आया करैं घर में। एक बात तो सै, शर्म तो कड़ै तै आवै थी, इसी शर्म आली और तो भाज की कोनी आवै, ये भाजी लुज्जे उड़ी सी, ये बेशरम होया करैं। इन गेलड़ां की लाज ना को आगल्यां की नै। तो भाज के तो मैं अपणे घर तै आई हूँ, आड़ै तो ब्याह करवा के आई हूँगी, सात फेरे लेके आई थी दादी मैं। और 15 ले राखे, मन्नै तो इसा लागै तन्नै फेरे तो, हैं? न्यू ना करै सै, कुत्ता ही जाड़ की काढ के मेरे कान्ही ना दिखावै। अर बात सुण, इसा गया खानदान तेरी माँ रांड का पावैगा, जो तै आडी काढी रांड उरै भेज दी। मन्नै कह चे किम्मे भी, मेरे घर क्यां तै किम्मे ना कह दिए, ना इब्बे बता दूंगी मैं छोटी हूँ के बड्डी। वा तो दिखै सै, गुट्ठा मान लुगाई सै, अर बात बड़ी बड़ी करै सै। जिब तू इतना बड़ा कांड कर आई, घर तै पां ठा के आगी, तो कसर क्या गिरेगी? इतनी होए पाछै जबान तो कंट्रोल में ना रहै, तेरा छोरा ल्याया था जब इस घर में आई थी। फालतू बोलने की जरूरत नहीं है, हद पार हो ली है तेरी बुढ़िया। ना के करेगी, हैं? एक मरूं जबाड़ी के ऊपर मर मेरा मारेगी, हैं? ले, ले। ए, मार गेरी रे। क्यों मार गेरी? ये तो मारी है इतने में। पागल है के तू, हैं? शर्म आवै? अरे कोड बड्डी है या, पर इस तेरी गलती ना है, गलती तो मेरी है। सिर पै तै मन्नै तू बैठा ली। तू आई थी ना अपणे घर तै भाज कै आड़ै, जब बस समझ जाणा चाहिए था मन्नै। अब तू सै के, तेरी औकात के है? अरे मन्नै आज तै इसके आगे सांस ना पाड़्या, तन्नै थप्पड़ मार दिया इसकै। शर्म आवै है, हैं? शर्म हो ना तो डूब के मर जा। शर्म थमनै आवै के, 24 घंटे सिर के ऊपर चढ़े रहो, अपणी मर्जी की मालिक सै, किसे के नौकर कोनी लाग रहे ना गुलाम। ओ भाई। रांड के गुलाम, गुलाम तो तू सै। देख लिया, या गुलाम कोनी, गुलाम तो तू हो रहा। अरे कुत्ते, अरे कमीने, नू देख इसनै तेरी दादी पै हाथ ठाया है। म्हारी हिम्मत ना हुई ऊंची बोलण की भी। ओए, अरे इसनै हाथ ठा दिया। दादी इसे काम करेगी तो हाथ भी चुप हो जा। शर्म कोनी आती? अरे दादी सै तेरी, तेरे बाप की माँ, अरे इसने इसके ऊपर हाथ ठा दिया। इसे समझावण की बजाय तू इसकी मेर भरण लाग रहा, शर्म कोनी आती? कड़ै जाके डूब मर गी तेरी आंख्यां की शर्म या? तू निचला ही कोनी डटाया, 24 घंटे टिकली करै है। पहला नू तो पूछ लिया, हाथ ठाया क्यों था? मन्नै कै बे कहण लाग रही है, मन्नै तो सारी सहन कर ली, मेरे माँ बाप नै क्यों कहवै है? अरे बहू, बड्डी है, बड्डी सै। बहू सै तू, हम सुणन लाग रहे, तू सुण ले तो के हो जाता है, कीड़े पड़ जाएंगे, एक जल का मर जाती तू। कोई बात ना, प्यार तै तो समझा ले कि मैं गलती करूँ तो प्यार तै समझाणा तो आता होगा, इतनी बड्डी बुढ़ेरी हो रही तू। घणी मास्टरनी पकड़ने की जरूरत नहीं सै बेबे, बात सुण ले, बता दी है, मेरी माँ ती कुछ नहीं कह देगी, हम आज ती नहीं बोल सकते, म्हारा आज ती मार दे, हाथ ठा दे है। और तू कित तै आई सै, कौन सै, किस घर की सै? पहली गलती तो तेरी या, अक तू म्हारे तै बूझे बिना म्हारे घर में मेरे छोरे की गेल्या प्रथा करके आगी। और दूसरा, तू आड़ै आके इस घर के माणसां के ऊपर, वो भी सब तै बड्डी पै हाथ ठावेगी। तो इसती थम इतना सुणाण लाग रहे बाबू, इसतै बड्डी एक और भी है, उसती तो थम तुका की भी बात ना करो कदे। अपनी जबान नै कंट्रोल में कर ले छोरे, किमे दिन तै हार कोनी हो रहा है। इब ती तो मेरा ही खंता होगा, मेरी बणाई ओड़ छात तळै पड़्या होगा ना इब ती तो। थोड़ा सा नू सोच के बोल ले, किस ती के कहण लाग रहा है। एहसान फरामोश। कौन सी गलतफहमी में जीण लाग रहा तू, हैं? अरे वा बड्डी है, अर या छोटी है, बड्डे छोटे की लिहाज होया करै जो इसमें कोन्या। अर तू के जाणै, वा के है, हम उसतै तू कह के बात करां, के आप कह के बात करां, हाँ, पर वा आप कुहाण के भी लायक सै। अर या ना तू कुहाण के लायक, ना आप कुहाण के लायक। तो थारी मारी इसनै कोनी मारूं माँ। अर बात सुण, रही गलतफहमी की बात, गलती तो मेरे तै हो रही है, दीवा तळै अंधेरा हो रहा था, मन्नै कोनी बेरा था, अक इतना भेदभाव करण लाग रहे हो थम इसके गेली। तेरी गलती सुधार ले। और आगे जा ले जा इसनै, धरती के तख्ते में किते को कूण हो, और तो जाके अपणा मुंह लको लो, जाओ रहण लाग जाओ, क्यां तै पड़े हो म्हारी मुंह क्यों लुकावांगे? म्हारे हाड गोडे टूटे ना पड़े, कमावांगे और खावांगे। हाँ तो खा लो। दिखाओ। मार लूंगा। कोई बाप अपणे बेटा नू कोनी कहा करै, जो तन्नै शब्द कहे ना, अर चल जा, चाहे मैं मर जाइयो, इस घर में कद्दे भी उल्टा आ जाऊं तो मन्ने कह दी। शाबाश बेटे, असल मर्द का काम सै ना, तो अपनी बात का, अपने वचन का पक्का होकर दिखाइए, जा। आंख्यां में गुट्ठे दे देगी, रोएगा, सोच लिए। ठीक सै, जा। हम तो ससुरे इन गुट्ठियां नै काट लेंगे, जो हमने वो दिन देखना पड़े, तेरी बाबत हम रोवांगे। लुगाई का गुलाम। हाँ, लिकड़ जा उड़े तै। देख लिया होगा, या तम दोनों सासू बहुआं की करामात सै, जो आज के दिन यो घर आड़ै आण खड़ा होया। अक एक बाप नै अपनी औलाद अपने हाथां धक्के मार के घर तै बाहर तारणी पड़ी। किसके कारण? सिर्फ तम दोनों के कारण। क्यों नीचे मुंह क्या? क्यों माँ, तन्ने कदे अपने तै ऊपर कोई ना मान्या। आज ती तू कदे इसतै ढंग तै बोली ना, तन्ने न्यू सोची, आगे तो वा रही है, वा भी तेरी न्यू सुन लेगी। सब तेरी औलाद तेरे छोरे कोन्या सै, बाहर के घरां तै आई ओड़ सै ये, के बेरा इनमें संस्कार पावे ना पावे, इसने दो बात तेरी सुन भी ली होंगी, वा क्यों सुनेगी? ठा दिया ना हाथ। हाँ, चल, ये हाथ नै सेकूंगी। अर मानू हूँ, म्हारे तै गलती हो रही है। हम तो लोहे में अर सोने में फर्क ना कर पाए। सोना देख वो रह्या, जो थारे घर नै आया धरया है, थारी बड़ली बहू। आज बेरा लग गया ना कि कौन हीरा अर कौन सोना है। जा, अर माफी मांगिए उस बहू तै। आजा, आराम तै आजा। मैं न्यू कहूँ थी, देखो, आज इतना बड़ा दिन है अपने खातर, our new बिना बड्डा के आशीर्वाद के जाए ठीक तो ना लागती। माँ अर दादी नै बुला लो ना। कोई जरूरत ना है बुलाण की, काल की भूलगी के, कितनी लड़ी तेरे गैल है। फिर के बात होगी, माँ है अपनी, अगर उन्नै कोई चीज बुरी लागे है तो टोकण का भी तो हक है, छो भी तारेंगी। अर माँ तो मार भी देवे, कम तै कम ये हाथ तो ना ठाती। अर एक बात बताऊं, ये मन्नै जो भी कहवे है ना, थारी भलाई खातर कहवे है। इन्नै न्यू लागे है कि इनके बेटे की जिंदगी खराब हो है। देख, वे बड्डे हैं, किमे बात ना, मार लो रुक्का। मैं किसे नै रुक्का कोनी मारूं, अर तू भूलगी दिखै, के के करया उन्नै तेरे गैल? किमे बात कोनी, बड्डा की बात ना लेके ना बैठा करैं जमा। छोड़, तू आगे नै हो ले, मन्नै कोनी बात करनी किसे तै उनतै। कित जाओ तुम? कित्ते जांदे हो, थारे तै मतलब? माँ, आज मेरी आँख का ऑपरेशन सै। अच्छा है, हे भगवान परमात्मा, मेरी बेटी की आँख जम्मा सुथरे ढाल अर खूब ठीक ठाक हो जा। हमनै खूब अच्छी तरह देखे मेरी बेटी, हंसे, बोले, म्हारे धोरै बैठे। अर हम तो भगवान तै दुआ करांगे रे बेटी, मैं तो आज ही मंदिर में जाऊंगी, प्रसाद बांट के आऊंगी। माँ, किसी बात करे है तू? ये खुशी का मौका है, मंदिर में हम पाछै जावांगे, पहला ना हॉस्पिटल में चालेंगे, इसकी आंख दिखा के लावांगे, इसका ऑपरेशन जो है आज। रहण दे माँ, फालतू की नौटंकी करणा। बेरा मन्नै सारा के चाल रहा तेरे भीतर। चाल रहा था बेटा, आज तो मेरी आंख खुल गई। आज मन्नै बेरा लग गया ना, झूठ के है अर सच के है। सच्चाई की मूर्ति है या। अर मैं इसनै बेरा ना के के ताने मारया करती, आंधी है। आज मैं पछताऊं हूँ अपने आप पर। अर भगवान तो मन्नै कदे माफ कोना करे जो मैंने इसके गैल करया। माँ, इसा क्यों बोल रहा है? इसा तो कुछ घणा बुरा थोड़ी करया है। कहा सुनी किस घर में ना होती, पण आपनै न्यू मत ना कोसै। जे तेरा कुछ होवे तो उसमें भी तो म्हारा ही दुख है ना। कहा सुनी हर घर में होवे, मैं मानू। दो कासण तो वे खुड़केंगे भी, पर कोई कारण तो हो। मन्नै तो बिना कारण तेरी खरी खोटी सुनाई है। ना माँ, ठीक थी तू अपनी जगह, कारण तो बहुत बड़ा है। अर एक माँ के दिल पे के बीते है, समझ सकूं। कोई बात नहीं, मेरे कोई गिले शिकवे कोना। बस मैं तो इतना चाहूँ, कम तै कम इब तो तम मेरा साथ दो, मन्नै जरूरत है परिवार की। हम तो तेरे साथ खड़े हैं और सारा परिवार तेरे साथ खड़ा है। इब चल हॉस्पिटल। हाँ, चलो बेटा। चल। माँ देख, आगे तै हरकत नहीं होनी चाहिए गलत। आगे तन्नै शिकायत का मौका ना मिले, बस इब चुप हो जा और चल।